ତୁ ମୋ ସହିତ ଲାଗିଛୁ ନା? ଏ ରାଣା ପ୍ରତାପ ସହିତ ତୁ ଲାଗିଛୁ। ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 5 ଖଣ୍ଡ ଗାଁରେ କେହି ବି କଥା କୁହନ୍ତିନି ସାହସ କରିକି। ତୁ ଲାଗିଛୁ ରାଣା ପ୍ରତାପ ସହିତ। देख राणा प्रताप जहाँ कुहे से ही करे। आज नहले भी काली तो घर पूरा बर्बाद कर दब राणा प्रताप। आउ गोटे कथा मन रखिथा बाबुनी, राणा प्रताप जोटा न करि पारे, राणा प्रताप रो पिला तते पूरा तली तलांत कर दे। याहू मने रख, तू राणा प्रताप सहित लागिस।